जय मसीह की जोहार। एक बार फिर से ये स्वतंत्रता दिवस के उपलब्ध में मैं परमेश्वर के धन्यवाद कराती कि परमेश्वर एकटा ऐसा एकटा समय देलक और स्वतंत्रता दिवस में हमनी के प्रभु के वचन के लेके आए के लगिन प्रभु सहायता करत है, ओकर लगिन मैं प्रभु के धन्यवाद देती। तो प्रिय मन, हाँ, स्वतंत्रता दिवस पूरा भारतवर्ष में हमने मनाएला अगस्त 15 तारीख में। तो हमनी सब जन जानीला असल में स्वतंत्रता दिवस हमनी का लगिन मनाएला बोलले से हमनी स्वतंत्रता होली, स्वाधीनता पाली, आज़ाद हो गली, आज़ादी होली तो निजे से नहीं होही। आज अगस्त 15 तारीख के हमनी जैसन स्वतंत्रता दिवस मनाइला, वो स्वतंत्रता दिवस मनाए के लगिन बहुत सारा भारत के जेनी कि फ्रीडम फाइटर बोलीला, अर्थात जुद्धाड़ू सब जे हमर भारत के रहेन, ब्रिटिश मन के संगे बहुत युद्धो करलेन, युद्ध करलेन और हमनी के हुआं से आज़ाद करालेन। नहीं तो लगभग more than 200 years, 200 बछर तक ब्रिटिश के राजत्व रहे भारत में और ब्रिटिश के हाथ से भारत के छुड़ाई के लगिन बहुत सारा मनुष्य अपन जान के दिलेन और ओकरे लगिन आज स्वतंत्रता दिवस के रूप में अगस्त 15 तारीख में हमनी धूमधाम से मनाइला, बड़ा खुशी करेला। तो अपन जीवन दे के हमनी के ब्रिटिश के हाथ से भारत के स्वाधीनता दिलक और ओकर लगिन आज हमनी स्वाधीन हो ही, आज़ाद ही। सो परमेश्वर के महिमा हो। यह संदर्भ में मैं तोहनी के सन्मुख में परमेश्वर के सच्चा वचन अर्थात बाइबल और यूहन्ना रची सुसमाचार उकेर 8 अध्याय, यूहन्ना रची सुसमाचार अध्याय 8 और वचन 32 से पढ़े खोजना। यहाँ ऐसा लिखा है, और सत्य को जानोगे और सत्य तुम्हें स्वतंत्र करेगा, और सत्य को जानोगे और सत्य तुम्हें स्वतंत्र करेगा। स्पष्ट लिखा है। तो और नीचे में ई बातटा प्रभु यीशु मसीह यहूदी मनुष्य मन के संगे बतिया थे, यहूदी मनुष्य के संगे बोलो थे, इसराइली मन के जे हे तोहनी जखन सत्य के जानबा तखन सत्य तोहनी के का करी? तोहनी के स्वतंत्र करी। तबे इसराइली मनुष्य मन बोले ना, रे हमनी का रकम से स्वतंत्र होबे? नीचे ऐसा लिखाला है, उन्होंने उसको उत्तर दिया कि हम तो इब्राहिम के वंश से हैं और कभी किसी का दास नहीं हुए, फिर तू क्यों कर कहता है कि तुम स्वतंत्र हो जाओगे? सेखान यीशु मसीह फिर बोला, इकर मतलब कभी किसी के दास नहीं हुए कर मतलब ये है कि ई यहूदी मनुष्य मन ई कथा कहा थे यीशु मसीह के कि हमनी केखन भी केकरो दास नहीं हो ही बोल के ऐसा बोलते। तो यीशु मसीह फिर यहाँ ऐसा बताते, यीशु ने उनको उत्तर दिया, मैं तुमसे सच सच कहता हूँ कि जो कोई पाप करता है वो पाप का दास है। मोर प्रिय भाई और बहन मान, हमनी के बुझे के और समझे के लगिया कथा इटा है के जे कोई, यीशु मसीह स्पष्ट बतालक, जे कोई पाप करा थाय उमन पाप केर दास है काय, माने पाप केर गुलाम है काय। हर एक पाप करने वाला व्यक्ति पाप का गुलाम बन जाता है और पाप का दास हो जाता है। बुझ पाओ था? तो दुनिया में ऐसा क्यों क्यों बाकी नहीं खाए जे पाप के गुलाम नहीं लगाए। इकर मतलब दुनिया में हर एक मनुष्य का हो जा है? पाप केर गुलाम हो जा है, पाप केर गुलाम और पाप ओकर मालिक हो जा है। जिसन यहाँ लिखा है बाइबल में, are एकटा पद है जोनटा मैं तोहनी के लगन पढ़ देख हो जाती। यहाँ लिखा है रोमियो की किताब अध्याय 3 और वचन 30, इसा लिखा है हिंदी में, इसलिए कि सबने पाप किया और परमेश्वर की महिमा से रहित है। देखो था, इकर लगिन कि सब जन पाप कर लेन और परमेश्वर के महिमा से, मने मनुष्य ईश्वर से दूर हो गलेन। तो प्रियो मन, हमने की कथाटा स्पष्ट बुझे के लगे और जाने के लगे, सबने पाप किया के मतलब दुनिया में एक जन भी बाकी नहीं है, सबने पाप कर हैं, सब जन पाप कर लाए। का लगिन बोले मनुष्य पापी है का? उकर लगिन पाप करो थाए। तो प्रियो मन, ई कथाटा के हमने भाल से बुझ पाए के लगे और समझे के लगे, हर एक मनुष्य पाप के गुलाम है का है और पाप के है के पाप मालिक है के, पाप मालिक है के, पाप मालिक है के। और वो पाप जोनटा पाप मालिक है के ओकर गुलाम मानुस है काय, कारण मानुस पाप करत है, दिन प्रतिदिन पाप करत है। ओकर लगन यीशु मसीह बतालक कि सब झन पाप में केर अधीन में आहन, पाप करके पापी हो आहन। मोर प्रिय भाई और बहन मन, हमनी के बुझे के लगिन और समझे के लगिन ई कथाटा के बहुत ही जरूरी है। जिसान भारत देश में हर एक भारतीय नागरिक एक किसान समय रहे ब्रिटिश के अंडर में रहे, ब्रिटिश हुकूमत चलात रहे और ब्रिटिश मन भारत के डोमिनेट करके चलवाते रहे। और हमनी के जीवन में हमनी देख पाथी, आज जो सारा फ्रीडम फाइटर के देख पाथी, का रकम से भारत के आज़ाद कराला ब्रिटिश से, अपन जीवन मन के दे दे के ब्रिटिश से आज़ाद कराला और आज भारतवर्ष पूरा रीति से आज़ाद होया है। और ओकरे लगिन हमनी स्वतंत्रता दिवस 15 अगस्त में उद्यापन करेला। ठीक वह रकम हरेक मनुष्य जे पाप कर रहे, ओके दुनिया में भला कोनो ऐसान मानुस नहीं खाए जो पाप से आजाद करी सिवाय प्रभु यीशु मसीह के। बुझ पाओ था? दुनिया में ऐसा कोनो मनुष्य नहीं खाए जे मोके और तोहनी के पाप से आजाद करी बा मुक्ति करी बा स्वतंत्रता करी सिवाय प्रभु यीशु मसीह के। माने केवल प्रभु यीशु मसीह है हमनी के पाप से आजाद करे के पड़ेला। कारण यहाँ लिखल है, यहाँ ऐसा लिखल है कि 34, 34, यूहन्ना रचित सुसमाचार 8 अध्याय के 34 पद में, वर्स 34 में लिखा है, यीशु ने उनको उत्तर दिया, मैं तुमसे सच सच कहता हूँ कि जो कोई पाप करता है, वो पाप का दास है। और नीचे 35 में लिखा है, और दास सदा घर पे नहीं रहता, पुत्र सदा रहता है। और पाप करने वाला मनुष्य पाप के दास हो जाए, पाप के गुलाम है का। आज कितना सारा मनुष्य पाप में जीवन बितात है। अंधकार दिन से, उजाला से भी बढ़कर अंधार में ओके भल लगेला। अंधकार में चले के भल लगेला, बेया काम करे के भल लगेला, बेया बोले के भल पाएना, बेया वस्तु खाए के भल पाएना, बेया सोचे के भल पाएना, बेया करे के भल पाएना और बेया में जीवन बितात हैं। मैं बताए खोजती हूँ सारा भाई और बहन मन के, उटा पाप है के, पाप है के और पाप है के। और ये पाप से बचाए के लगिन दुनिया में कोनो और व्यक्ति नहीं काहे सिवाय प्रभु यीशु मसीह के। हाँ मोर प्रिय भाई और बहन मन, हमनी बुझ पाइक लगे, हमनी बुझ पाइक लगे, समझ पाइक लगे। आने वाला समय में फेसबुक के जरिए हो या यूट्यूब के जरिए हो, ये वीडियो के देखने वाला हर एक भाई और बहन बात के बुझे के लगी और समझे के लगी। पाप से बचाए के लगिन केवल प्रभु यीशु मसीह है, केवल प्रभु यीशु मसीह है। और तोहनी जानोला, आज से करीब 2024 बछर के आगे इस संसार में सृष्टिकर्ता परमेश्वर मनुष्य के रूप लेलाक और ई दुनिया में वो मनुष्य के रूप लेके आए गलक और मानव अवतार होए के दुनिया में अलग और सारा मनुष्य जाति के लगिन एक बार पाप के लगिन वो क्रूस में बलिदान होलक। प्रभु यीशु मसीह कोनो पाप नहीं कर रहे, निर्दोष रहे, निष्पापी रहे, निष्कलंक रहे, लेकिन मौय और तोहनी पाप करके पापी हो रही। आज दुनिया में सारा मनुष्य पाप करके पापी हो यहाँ। वो सारा पापी मनुष्य जखन प्रभु यीशु मसीह ठिन आवे ना और प्रभु यीशु मसीह के बोले ना कि यीशु मसीह, मैं पापी है को, मोर पाप के लगिन तो क्रूस में मरले, तो मैं विश्वास करा थी, मोर पाप के तो क्षमा कर दे। मैं सच कहा थी, तोहनी जखन दिल से विश्वास करके अपन मुंह से स्वीकार करबा कि हे यीशु, तो ये प्रभु है किस, मोई कथाटा विश्वास करा थी, तो परमेश्वर के पुत्र यीशु है किस, तो मोर पाप के लगिन मोरले, तो के कबर दलाए, लेकिन तो तीसरा दिन जिंदा हो गेले, ओ प्रभु यीशु मसीह के मोय विश्वास करा थी बोल के जे कोई व्यक्ति के विश्वास करी और अपन दिल में यीशु के स्वीकार करी, ग्रहण करी, वो पाप से आजाद हो जाई। प्रेज the Lord. परमेश्वर के महिमा हो। को व्यक्ति पाप से आजाद हो जाई, वो पाप से आजाद हो जाई, ओके पाप से स्वतंत्रता हो जाई। माने वो व्यक्ति के मालिक पाप ना रही, वो व्यक्ति के मालिक प्रभु हो जाई, यीशु हो जाई। वो व्यक्ति के मालिक पाप नहीं रही। लेकिन जे कोई पाप करो था, पाप में जीवन जापन जिया था और पाप में रहो था, पाप के साथ में पाप में जियो था, वो व्यक्ति के मालिक पाप है के पाप, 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 सिन, पाप। हर एक व्यक्ति जे पाप में जीवन जापन करत है, पाप में जिया था, वो व्यक्ति के मालिक पाप है के। और जौन व्यक्ति पाप से छुटकारा पालाक यीशु मसीह के जरिए, प्रभु यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण करल पीछे, वो व्यक्ति पाप से छुटकारा पाई के वो व्यक्ति के मालिक प्रभु यीशु मसीह हो गला। कितना धन्य कथा है के। मोर प्रिय मन, सबसे बड़ो स्वतंत्रता इटा है के पाप से स्वतंत्रता होइक लगे, पाप से आजाद होइक लगे, पाप से मुक्ति पाइक लगे, पाप से मोक्ष या सल्वेशन या उद्धार पाइक लगे या परित्राण पाइक लगे। और यदि पाप से आजाद नहीं होही, पाप से मुक्ति नहीं होही, तो एक दिन हमनी मरबोई और जखन मर जबोई तो याद रखबा, हमर आत्मा के कखन भी नहीं मरेला। हमर आत्मा जाए दुईटा जगह है, एकटा अनंत काल कर स्वर्ग, जे पाप से मुक्ति पाहेन उस स्वर्ग राज्य में प्रभु यीशु मसीह के साथ जाए पड़ी, और जे पाप से मुक्ति नहीं पाहे वो व्यक्ति अनंत काल कर नरक। नरक ऐसा एक जगह है कि जहाँ दिन और रात अगुन जलते रहेला और हुआ वो व्यक्ति के जायक हुई। तो मोर प्रिय भाई और बहन मन, हमनी पाप से आजाद पाए होइक लगे, पाप से मुक्ति पाइक लगे और हमर मालिक पाप होइक नहीं लगे। अनंत काल के धाम में परमेश्वर रहेला, वो परमेश्वर के साथ में हमनी जाइक लगे और परमेश्वर हमर मालिक होइक लगे। ओकर लगे हमनी प्रभु यीशु मसीह के विश्वास करे लगे, ओके ग्रहण करे लगे और प्रभु यीशु मसीह के बोलल वचन के आधार में चले लगे। मैं आज ई वीडियो के जरिए कहे खोजना और बोले चाहत हूँ कि हर एक वो मसीही व्यक्ति, वो क्रिश्चियन व्यक्ति जे सब बोले ना कि मैं क्रिश्चियन है को, जे सब बोले ना कि मैं मसीही है को, जे सब बोले ना कि मैं ई मंडली के रह को, वो मंडली के रह को, ई चर्च के रह को, वो कलिसिया के रह को, ओके, तो उन्हीं कोनो भी कलिसिया के रह का कोनो मैटर नहीं, कोनो बात नहीं। आज संसार में मनुष्य इतना अंधापन में ढुक जा है, सब जन बोले ना मैं ई मंडली के बोले ना वो मंडली, वो मंडली। क्यों भी परमेश्वर के पवित्र शास्त्र बाइबल के लेके नहीं बोले ना कि मैं परमेश्वर के वचन पढ़ के प्रभु से मैं यीशु मसीह के अपन जीवन में उद्धारकर्ता रूप में ग्रहण कर रहा हूं। आज मनुष्य घमंड प्रभु में करे लगे, वचन में करे लगे, मंडली में करे ना। मोर प्रिय मन, हमनी कहाँ ढुई कही? बहुत सारा मनुष्य कहे ना मैं क्रिश्चियन है की, लेकिन पाप में जीवन जापन जियत है, पाप करत है। आज बहुत सारा क्रिश्चियन मनुष्य मन अपन जीवन में बुरा बुरा चीज मन के खात हैं, बुरा बुरा चीज मन के सेवन करत हैं। काउटा पाप नहीं लगे? बहुत सारा मनुष्य स्मोक करे ना, माने सिगरेट बीड़ी पिए ना, काउटा पाप नहीं लगे? का विश्वासी हमनी यदि है कि तो का ये सिगरेट बीड़ी लेके का प्रार्थना करे परबोय, का प्रभु के धन्यवाद देख परबोय? नहीं परबोय। तो का रकम क्रिश्चियन है कि, का मसीही है कि? हमने प्रभु के नाम लेथी लेकिन पाप में जीवन बिताथी। आज कितना सारा विश्वासी भाई बहन मन कहे ना मोय क्रिश्चियन है को, और वो सब का करे ना, बुरा बुरा चीज खाए ना। बुरा बुरा चीज बोलने से यहाँ बहुत सारा चीज आ जाएला, जैसन की तंबाकू हो, खैनी सादा जी के बोलीला हमनी बनाइला नो, ऐसा करके गीत गायला, धोइनो जिसुर नाम, धोइनो जिसुर नाम, कितना बढ़िया से गायला, लेकिन खराब चीज मन के हमने खाथी, सफेद दांत के पूरा लाल काला बना के रख देथी। मोर प्रियो मन, नाम लेथी यीशु के, काम करा थी शैतान के, पाप में जीवन बिताथी, कारण हमर भीतर में पाप है। एखान भी पाप से आजाद या मुक्ति या स्वतंत्रता नहीं पाही। मिच्छा नाम लेथी कि यीशु में हो बोल के। खबरदार, यदि यीशु में आही तो पाप नहीं करबो, पाप से बच जाबो। मोर प्रिय भाई और बहन मन, बहुत सारा भाई बहन मन ईसान माने बीड़ी हो, सिगरेट हो, सादा हो या जोनटा तामुल पान बोलीला, ये सब वस्तु खाए ना। हाय you मसीही व्यक्ति के जे सब यीशु मसीह के नाम लेके बोले ना कि मैं क्रिश्चियन है कि, विश्वासी है कि। दुख के बात है के हैं। बहुत सारा मैं तो यहाँ जुनाई में रहिला, मैं यहाँ किसुमन सेवक मन के देखिला। सेवक अर्थात प्रभु के दास, जेके हमनी पास्टर बोलीला, पालोक मन बोलीला, प्रचारक मन मुख लाल करके रहना। का हाइकोपूर्ण जीवन जिया थी? केकोर लगिन हमने जिया थी? मंडली कर लगिन ना प्रभु कर लगिन? ना हमनी कर मंडली में तो खाए ना, तोहनी कर मंडली में नाई खाओला। अरे भाई, तोहनी कर मंडली कोनटा है के हमर मंडली कोनटा है के? एक टाइम मंडली है के उटा प्रभु कर मंडली। যদি মই আর तोहनी যদি प्रभु में आही, যদি प्रभु कर मंडली है की, तो याद रखबा, वचन कहा थे, हमर शरीर, हमर प्राण, हमर आत्मा तीनों टा के पवित्र रखे बोलो थे। का हमनी पाप से आजाद हो ही? का हमनी पाप से स्वतंत्रता पाही? का हमनी पाप से मुक्ति पाही? मोर प्रियो मन, याद रखा, प्रभु यीशु मसीह कहा थे, मोय पवित्र है को तोहनी भी पवित्र होआ। पतरास के पत्री में स्पष्ट बताथे, मोय पवित्र हो तोहनी भी पवित्र होआ। बहुत सारा विश्वासी यीशु मसीह कर नाम लेना, पिए ना और बोले ना, नहीं, हमनी कर मंडली में तो पिए ना। अरे, हमर मंडली तोहर मंडली बोले छोड़ देवा, प्रभु के मंडली में पिया पी नहीं। वचन में स्पष्ट लिखा है, पीने वाला मतवाला व्यक्ति कभी स्वर्गराज के भागी नहीं हो सकता। तो भला आप कैसे स्वर्ग में जाओगे? आप कैसे पाप से आजाद हुए हो? का रकम से पाप से मुक्ति पाहा? ना, हर एक व्यक्ति जे पाप करके पाप में जीवन बिताता है, बुराई में चलो था, you व्यक्ति के भी पाप से आजाद नहीं हो। मोर प्रिय भाई और बहन मान, आज वो दिन है के आज ई सांझ के समय तोहनी के रह के, अगर रात में देखबा तो ई रात के समय तोहनी के रह के। याद रखबा, पवित्र परमेश्वर मनुष्य के रूप लेके संसार में आला, मोर पाप कर लगिन और तोहनी कर पाप कर लगिन कलवरी के क्रूस में वो अपन जान के देलक और मृत्यु के गले लगलक। ओकर हाथ में बड़ो बड़ो खिली से मार ओके ठोक दिलन, ओकर माथा में काटा के मुकुट दिलन, ओकर गाल में थप्पड़ मारलन, ओकर दाढ़ी नोचलन, ओकर पीठ में चाबुक से मारलेन। सारा कष्ट और दुख के प्रभु यीशु मसीह सह लेलाक, केवल मोर और तोनी कर लगिन। का एखन भी हमनी पाप करते हुए जीवन बिताबोई? का एखन भी हमनी एह रकम बुरा चीज सेवन करते हुए जीवन बिताबोई और अपने आप के कहबोई कि हाँ, मैं अमुक मंडली के रहे? हाय वो व्यक्ति के। मोर प्रिय भाई और बहन मन, हमनी कहाँ ही? केकर साथ जीवन बिता थी? नाम लेती प्रभु के, काम करा थी शैतान के। तो मोर प्रिय भाई और बहन मन, याद रखा, हमने सच में बहुत गलत रास्ता में आए। अगर हमने पाप करते हुए जीवन बिता थी, तो हमनी केर मार्ग आखिरी में अनंत काल कर नरक में है जाबोय, कारण पाप केर साथ पवित्र परमेश्वर केर कोनो समझौता नइखे, कोनो समझौता नइखे। परमेश्वर वो है के जे मौके और तोहनी के हकात है और उ प्रभु के ठिने यदि हमनी आही, तो ई कथा मन के बुझ के हमनी पाप से आजाद होइक लगे। मोर प्रियो मन, यहाँ मुझ समाप्त करे जात हो। समाप्त करे के आगे मोर ई प्रश्न टा फिर एक बार तोहनी कर सन्मुख रखे खोजात हो। का जिसन कि हमर भारत ब्रिटिश से आज़ाद होला 1947 में, आज से लेके 1947 में, 1947 में जखन आज़ाद होलक हैं और आज तक आज़ादी के उत्सव मनाते हैं, एक विश्वासी यदि वास्तव में हमनी प्रभु में आज़ाद हो ही, प्रभु हमनी के आज़ाद कह रहे, स्वतंत्रता कह रहे, पाप से मुक्ति दे दे है, तो हमनी आनंद मनाइक पारबो, खुशी मनाइक पारबो हर एक पल में, ई कथाटा याद करते हुए कि प्रभु, तोय मोके पाप से आज़ाद कर ले, प्रभु, तोय मोके पाप से मुक्ति देले, मैं पापी रहो, मोर पाप के क्षमा कर देले, तो कितना महान हिस। याद करते हुए हमनी प्रभु के धन्यवाद देबोई, ओकर स्तुति, भजन, गान मन करबोई और अच्छा जिंदगी जीते हुए, एकटा हाइक्यपूर्ण जीवन जीते हुए, प्रभु के महिमा करते हुए इस संसार में हमनी जीबोई, उटा भी पवित्र शास्त्र वचन के आधार में। मोर प्रिय भाई और बहन मन, ये कथाटा के याद रखते हुए हमनी आगे के समय के आगे में प्रभु के साथ जीवन जिए लगिन। हमर परमेश्वर हमनी के बहुतायत से अनुग्रह और सहायता करो, मदद करो, ताकि आने वाला दिनों में हमनी। पाप से यदि आजाद हो ही तो यीशु मसीह के साथ जीवन जिए लगिन प्रभु हमनी के सहायता और मदद करू। प्रभु के नाम की महिमा हो। आने वाला समय में प्रभु की इच्छा के अनुसार फिर से लगातार यह रकम वीडियो लेके आम। प्रभु हमनी के सहायता करो। प्रभु के नाम की महिमा हो। सब जन के जय मसीह की, जोहार।